खिलण जो ऐं हुन सां मिलण जो मौक़ो ॾिनो। हिकिड़ो ख़त आता है इंग्लैंड देश में का हसीना ॾिठम पढ़ी। इंग्लैंड देश में का हसीना ॾिठम पढ़ी। जुल्फन जा खम ॾिसी सुजी मुंह खे हिकु मगी। दिल में रखी ख़याल वञी को मज़ो वठां। वेझो वञी ॾिठुमि त अमर खां वॾी लॻी। छा नृतकी जी सूंह, छा जुल्फन में हो गुलाब। पोशाक सख्त में घणी 4 इंच में खुरी। अंदाज खूबसूरत फैशन भी खास हो। जांचे ॾिठुमि त कारी गुजर में थी लॻी। रुगो पट पटा आहे ॿी का फुरमार कान्हे का। रुगो पट पटा आहे ॿी का फुरमार कान्हे का। मवाली मुल्क जो वाली अहिड़ो बदकार कान्हे का। अखियुनि चश्मो पराया ॾंद हथनि में लठ अथसि पोइ बि। माज़रत चाहियां थो जेके को नक्श अहिड़ो आहे त माफ़ कजां। अखियुनि चश्मो पराया ॾंद हथनि में लठ अथसि पोइ बि। बीठो कॉलेज के साम्हूं मगर पैनार कोन्हे। चिलाटनि जो लॻे छट थो संदसि मुंहं में पकोड़ो नक। चिलाटनि जो लॻे थो छट संदसि मुंहं में पकोड़ो नक। उभामियल तेल वांगुरु रंग अहिड़ो बेकार कोन्हे। कमाए चेल बीणी थी पछाड़ी थी उमिरि हाणे। कमाए चेल बीणी थी पछाड़ी थी उमिरि हाणे। मगर पूरो अञा बेगम सदो सिंगार कोन्हे। सरे बाज़ार रंग वारी पुछाए अघ दुकाननि तां। मां पुछो हूंदो सरे बाज़ार रंग वारी पुछाए अघ दुकाननि तां। वठण निकितो फणी आहे मथे ते वार कोन्हे। आख़िरी शराइत किताब उबतो हथनि में ऐं पढ़े पियो फारसी शान। किताब उबतो हथनि में ऐं पढ़े पियो फारसी शाही। सफ़ा ठुप अणपढ़ियल आहे चिड़ियनि खां धार कोन्हे को। पर वो ॾिस पटां है